एकदम मीठा मीठा हवा चल रहा बा। रमना मैदान के बीच में बैठल बनी जा। आज संयोग से हमार प्रिय मित्र तिवारी कुमुदरंजन किशोर जी से मुलाकात भइल। मुलाकात में बड़ा खुशी भइल। यहाँ के बहुत ही अच्छा भोजपुरी साहित्यकार बने, अपन भाव यहाँ के भोजपुरी में रखीला। आ सुनहरा मौका बा, हमारे भाई लोग सब लोग वह सब देख रहे बनी। रमना मैदान में शीतल हवा के आनंद ले रहा बा लोग। हम चाहब कि आज कुमुदरंजन जी हमन के बीच में अपन हृदय के भाव भोजपुरी कविता के रूप में प्रस्तुत करी। कुमुदरंजन तिवारी जी जी प्रणाम। हम भोजपुरी भाषा में एगो तुकबंदी के रूप में इष्ट मित्र के प्रेरणा से एगो छोटा सा कविता रउरा सभी के बीच रखे जाता है, जौना के शीर्षक बा हमार दिलवा हमरे से दूर भइल जाता। कविता के शुरुआत बा कि जात रही रहिया से भेंट भइल गोरिया से, वो गोरिया के देख के बाया छछनाता। हम का करें हमर दिलवा हमरे से दूर भइल जाता। वाह, बहुत सुंदर। लंबा कद काठी रहे जी जी, पतली कमरिया जी जी, गोरे गोरे गाल रहे वाह, झील जैसन अखिया। बहुत सुंदर वर्णन के लिए। ओह अखिया में डूबे खातिर बाया छछनाता। हाँ हाँ, हम का करें हमर दिलवा हमरे से दूर भइल जाता। बहुत सुंदर तिवारी जी। आइल मंगल बेला जी गांव के बगल लागल एगो मेला। जी, गईनी हम सज धज के उहू आई ओढ़ी ललकी चुनरिया। वाह, ओह चुनरिया के छाँव खातिर जियरा हुकाता। वाह वाह वाह, हम का करें हमर दिलवा हमरे से दूर भइल जाता। वाह, बहुत टूटल सपनवा मीटल भरमवा, ओह गोरिया के डोली हमरे पड़ोसी ले जाता। वाह वाह वाह, का करी हमर दिलवा हमरे से दूर भइल जाता। जी बहुत बहुत धन्यवाद तिवारी जी। बहुत सुंदर कविता कहनी, अपन हृदय के भाव रखनी कि चाहत के कोई दूसरे उठा के ले गई डोली में। अच्छा चली, सौभाग्य रहल कि रउआ दर्द में गुजरनी है। दर्द में गुजर के वो कविता हृदय के भाव हो। कवि एगो सोच के अपन मन के भाव रखेला, और वह कोनो यथार्थ तो बा ना, लेकिन वो सोच के ही बहुत सुंदर भाव के वर्णन कर बनी। अच्छा तिवारी जी, कब से हृदय में भाव आयल कि हम कविता के रचना करी? एक दिन कुछ हमारे कवि मित्र लोग रहे। जी जी, और कवि मित्र लोग के ही देख के हमरा मन में प्रेरणा आए कि कुछ सरस्वती के देन माँ सरस्वती के हमरो भी बा। जी जी, एकर हमरा सदुपयोग करे के वाह, चाही। बहुत सुंदर। और उहे इष्ट मित्र लोग के प्रेरणा ले और उहे लोग हमारा मनोबल भी बढ़ावा जी, ना कुमुद भाई तू ही कुछ लिखो। बहुत सुंदर। और वो इष्ट मित्र में कवि में हमारे को मित्र बाणे बहुत अच्छा, चंद्रशेखर मिश्र जी बाणे, जी अजय ओझा जी बाणे, जी एक आध और कवि मित्र लोग बा, जी एगो त्रिपाठी जी भी जी, बानी। वहाँ सब के बहुत प्रेरणा देने हमरा जी। कि हमारा मनोबल के बढ़ाई में। हाँ हाँ, और उहे बढ़ल मनोबल के चलते जी, हमू एक दिन कलम उठैने और कलम से कुछ अपन एगो बनावे के शुरू कैनी, शब्द के पिरोवे के शुरू कैनी और शब्द के पिरो के एगो माला बना देनी और माला एगो कविता के रूप में तैयार हो गए। आज उन कभी कभार हम लोग के बीच में अपन इष्ट मित्र के बीच में हम प्रस्तुत करेंगे। साथ ही साथ कुछ प्राकृतिक व्यू भी माने फोटो हम ले रहल बनी, वीडियो रिकॉर्डिंग कर रहल बनी, साथ में हमने के प्रश्न भी चलत रही। अच्छा तिवारी, हम सुनने बनी कि रुआ के शिक्षा के क्षेत्र में उत्कृष्ट योगदान कहती जिला शिक्षा पदाधिकारी वगैरह से भी बहुत ही मनोहर पुरस्कार मिलल बा, जेकर इच्छा हर कोई रखेला। ओकर बारे में कुछ अपन भावना व्यक्त करी। जी हाँ, एगो कार्यक्रम चलत रहे मिशन दक्ष। मिशन दक्ष में वो कार्यक्रम रहे कि स्कूल के कमज़ोर बच्चन के चिन्हित करके
और वहनी के कक्षा के अनुरूप ले आवे के रहे। जी और वही में हम कुछ प्रयास कैने, हमारे अधिकारी महोदय लोग के हमारे प्रयास में सार्थकता नजर आए। जी उहे मिशन दक्ष के लेके हमरा के शिक्षा विभाग से पुरस्कृत कई गई है। जी जी एकरा पहले एक आध गो और प्रशस्ति पत्र भी शिक्षा विभाग से हमरा मिलल बड़े। जी जी चलिए, बहुत बहुत धन्यवाद। फिर हमने के मिलन हुई ई कामना के साथ रुआ के हम प्रणाम कर रहे बनी। जी धन्यवाद।